छठी माई छठ बकरत अपना बिहार के महान बाबरत गौआ में चाची माई छठ बकरत खुशबानी हम फटका उड़ा के छठी घाटे पजय मोहम्मद दौरा सजक छठी घाटे पजय में हाई लोजन जरक छठी घाटे पजय में भूको बुकिया जरा के घाटे के हम दौड़ाल जाई सैया घाटे के हम दौड़ाल जाई खला के ओइनी घर अकेले बात माई सैया घाटे के हम दौड़ाल जाई खुशबान छुर छुरी औरा के छठी घाटे पजाई मोहम्मद दौरा सजक छठी घाटे पजाई में हाई लोजन जरा के छठी घाटे पजाई में भूख भूकिया जरा के अमित रसीला करे छठी माई के अरजी अमित रसीला करे छठी माई के लिखे लगी तेरा के सोभिन से बेदरा दी अमित रसीला करे छठी माई के अरजी ऋतिक खुशबा परकबा उड़ा के छठी घाटे पजय मोहम्मद दौरा सजक छठी घाटे पजय मोहम्मद दौरा सजक छठी घाटे पजय मोहम्मद दौरा सजक रिकॉर्डिंग डायमंड स्टूडियो भेल्दी।